चेहरा काला हो तो क्रीम पाउडर लगाया जाता है और करतूत काली हो तो प्रोफाइल लॉक लगाया जाता है। भाई, आज ना मन्ने अपनी फेसबुक पे एक पढ़ी लिखी छोकरी का स्टेटस देख्या, इसकी दी घटना पड़ गया, मेरा दिमाग सुन्न रह गया। नू लिख रख्या था, ना मैं शादी करूंगी और ना अपने बच्चों को शादी करने दूंगी। भाई, कुछ लोगों तै ना म्हारा बस इतना ही रिश्ता है, वे म्हारी स्टोरी देखें और हम उनकी स्टोरी देखें। संस्कारी छोकरियां, बहुत संस्कारी छोकरियां, और फेर हमें अपने बॉयफ्रेंड को आप बोलने वाली छोकरियां। के इतना ना घमंड कर अपनी जवानी पे, ये सिर्फ 4 दिन की मस्ती है, और तेरा थोपड़ा भी तभी तक सुंदर है जब तक फेयर एंड लवली सस्ती है। आज का ज्ञान, पत्नी को खुश कैसे रखे? पर्स का मुंह खुला रखे और अपना मुंह बंद रखे। जिन छोकरों के माँ बाप उनको स्कूल में घसीटते हुए उनके पछवाड़े पर लात्तां मारते हुए लेके जाया करे थे ना, वे भी तो आजकल फेसबुक पे यो स्टेटस गेर रहे, मिसिंग my school days. दी घटना थारी कसम रो। चैन से जीना है तो सबसे पहले अपने सभी रिश्तेदारों को ब्लॉक कीजिए और हमें फॉलो कीजिए। इनकी दी घटना सबरियों की दवाइयों की, इनके भी सबरियों के अलग ही नखरे हैं। किसी को खाली पेट चाहिए तो किसी को भरया पेट चाहिए। रे मैडम, डालडा रिफाइंड तो आसानी तै मिल जा, धक्के तो देसी खातर खाणे पड़े। दिल भी साडे देसी बलिए नंबर प्लेट। मन्ने ना भाई उसको उसके जन्मदिन पे 6 फुट का टेडी बियर दिया था, और उसकी माँ ने ना उस टेडी बियर की रुई काढ़ के दो तकियों में भर ली। भाई, इतने काबिल बणो अक थारी पुराणी सहेली का छोकरा थारे तै देख के नू कहवै, काश यो मेरा बापू होता। 2 साल बाद देख्या उसे, बिल्कुल वैसी की वैसी थी। बस मन्ने इब की बार तय कर लिया, दूसरी के चक्कर में नहीं पड़ने का। इब के साल फेर वही जर्सी पहरूंगा। भाई, ऊपर वाले का लाख लाख शुक्र है, कम तै कम म्हारी शकल ऐसी तो बणाई, अक 4-5 दिन भी ना नहाओ, काम चल जा। भाई, मैं ना सारी पुराणी बातां भूल के अपणी जिंदगी की ना नवे सिरे तै शुरुआत करणा चाहूँ, पर जिस पर उधार लिया वे सबरे के मानते ही नहीं। के मेरे जैसे गरीबों का हक दबाओ बैठे, के मेरे जैसे गरीबों का हक दबाओ बैठे, और ये सबरे आजकल के मम्मी के मगरमच्छ दो दो छोकरियां पटाओ बैठे। आजकल का इंसान भी कितना स्वार्थी हो गया है ना, अगर अपनी पत्नी के लड़का हो जाए तो बहुत खुश होता है, अगर कहीं भैंस का कटड़ा हो जा तो बहुत दुखी होवे। रे स्वाद दुआ देंगे तेरे तै और लैन लगा देंगे कारों की, और सब कुछ छोड़ छाड़ के उरे नै आ जा और कौली भर ला यारां की। ਜਿੰਦੇ ਲਾ ਕੇ ਰੱਖ ਲਾਂਗੇ ਤੈਨੂੰ, ਹੋਰ ਕੋਈ ਨਾ ਦੇਖੇ। समाज में ना बहुत भेदभाव है, लड़की ताश खेले तो किट्टी पार्टी और लड़के ताश खेले तो जुआ। ये जो हर किसी के हो जाते हैं ना, असल में ये किसी के नहीं होते। ਮਾਣ ਤੋੜ ਗਈ ਏ ਮਾਣ ਮੱਤੀਏ, ਸਾਡੀ ਜਿੰਦ ਦਾ ਮਜ਼ਾਕ ਬਣਾ ਕੇ। ਸਾਡਿਆਂ ਪਰਾਂ ਤੋਂ ਸਿੱਖੀ ਉੱਡਣਾ, ਬਹਿ ਗਈ ਦੂਰ ਕਿਤੇ ਆਲਣਾ। भाई, इतनी भयंकर ठंड में अगर जो हम गलती तै किसी दिन नहा लें ना, तो हमारे घर वाले बताऊं क्या सोचण लग जा, पक्का किसी भुंडी शिकल वाली तै मिलण जा रहा होगा। यार, नहीं बंदा नहावे बिना सड़ेंद रहवे सारा साल। जाती जाती नू कह के गई, मेरे जैसी और नहीं मिलने की। फेसबुक पे सर्च करके देखी, 4043 पाई, साली झूठी दुनिया। भाई, जवानी आज फिर जवानी तै टकरेगी, के जवानी आज फिर जवानी तै टकरेगी। हमने नू कहा मैं करी लाल सॉरी, और वो बावली शरमाएगी। भाई, कच्छा चोरी का और धोखा छोरी का, माड़ा सा खाज कर दिया करे। रे तो बड़े बाप की बेटी, हम पापी दरिंदे हैं, तो डीएवी की कबूतरी, हम खालसा कॉलेज के परिंदे हैं। ਓ ਖਾਲਸਾ ਕਾਲਜ ਦਾ ਹਵੇਲੀਆ ਪੁਰਾਣਾ, ਗੂਗਲ ਤੇ ਖ਼ਬਰਾਂ ਮੈਂ ਪੜ੍ਹੀਆਂ। मोहब्बत में ना बस यही बवाल रहता है कि तुम्हारा फोन कहाँ बिजी था, बस यही सवाल रहता है। जिस उम्र में माँ को ये लगता है कि उसका बेटा बड़ा हो गया है, उस उम्र में जाकर उसका बेटा तुतलाना शुरू कर देता है, मेरे बाबू ने थाना थाया। भाई, शुक्र है हम तो मिडिल क्लास वाले हैं, नहीं मन्ने तो नू सुना है, अगर जो ज्यादा अमीर हो जाए ना, तो तड़के ही तड़के 4:30 बजे ना मॉर्निंग वॉक पे जाना पड़े और बिना दूध वाली काली चाय पीनी पड़े। आज के टाइम में ना भाई, शरीफ इंसान वही है जिसका फोन पूरा परिवार चलावे। व्हाट्सएप ना चाहे जितना मर्जी डाटा लीक कर ले, पर कभी भी ना रिश्तेदारों की बराबरी नहीं कर सकता। विशेष सूचना, 7 फरवरी से लेकर 14 फरवरी तक लव फ्लू फैल रहा है। कृपया करके सभी अपनी अपनी मुर्गियों का ध्यान रखें, वरना असुविधा के लिए खेद है। गांव में पीपल के नीचे और शहर में मेकअप के पीछे चुड़ैल रहती है, चुड़ैल। मन्ने आज तक अपनी जिंदगी में बिग बॉस का एक भी एपिसोड नहीं देख्या। है कोई और महान आत्मा जिसने नहीं देख्या? नीचे हाजिरी लगवाओ कमेंट सेक्शन में। जिब जब म्हारे घरों रिश्तेदार आवे है ना, वे मेरे तै न्यू पूछे, "और बेटा, आगे का क्या प्लान है?" फिर मैं उनको बताऊं क्या कहूं? मैं कहा, "जी, वो तो आप पर निर्भर करता है। अगर जो 100 रुपये देओगे तो देसी पीऊंगा, अगर जो 500 देओगे तो अंग्रेजी।" भाई, 2 करोड़ 80 लाख रुपए का सवाल है, ऐसी परी का नाम बताओ जो उड़ नहीं सकती। बनानी तो उस पे गोल रोटी नहीं आती, our new कहवे, "बाबू, मैं आपकी जिंदगी बना दूंगी, दी कटना थारी का।" फेसबुक पे ना छोकरियां न्यू सोचे कि भाई म्हारा बॉयफ्रेंड ना हैंडसम हो, बढ़िया काम करता हो, और छोकरे बताऊं क्या सोचे, अक जैसी मर्जी हो, बस एक छोकरी होनी चाहिए। कई छोकरे तो भाई छोकरी ना देख के ना इतनी तेज मोटरसाइकिल चलावे, अक जिकर उनको न्यू लगे कि भाई छोकरी चिंगाड़ मार के उनको न्यू कहेगी अक रुक जा, और तेरे तै I love you to है, और ले ले जा मेरा नंबर। अपनी सहेली की फोटो तो हम भी स्टेटस पे गेर लें, पर क्या करें, सहेली नहीं है। रे उसकी भोली सी सूरत मेरे मन में न्यू बसगी, जिकर बरसीन के खेत में भैंस बड़गी। हर छोकरी को न्यू कहते सुना कि भाई मेरे बाल बहुत झड़ रहे हैं, पर आज तक कोई छोकरी गंजी नहीं देखी मन्ने। शादी के बाद लड़की को खाना न बनाना आने पर सास कहेगी, "कल मुही लॉकडाउन में क्या कर रही थी?" कंस मामा, शकुनी मामा और फेर कटप्पा, इन तीनों की वजह ते ना दुनिया के सारे भाणजों का ना अपने मामाओं पर ते यकीन उठ गया। मैं एक बार ना रेस्टोरेंट में रोटी खाण गया, वहां सी लिख रहा था, अक कृपया ना प्लेट में हाथ न धोए। फिर मन्ने बड़ी मुश्किल में ना गिलास में हाथ घुसोया और फिर उसमें धोया। सबतै ज्यादा दुखी बताऊं कौन है? कान। सबतै पहले चश्मे की डंडी रखी जाती इसके ऊपर, उसके बाद में लीड, इब जा मास्क की डोरियां। वह कान ही तो है, खूंटी थोड़ी। भाई, मेरी सेटिंग ना होने का एक कारण यो भी है, अक मैं ना सेटिंग होने ते पहले एक बात जरूर खोल लूं, मगर जानू रिचार्ज अपना अपना। भाई, कई छोकरियां तो इतनी कमबख्त हो, अक उनके जाने के बाद ना एक भी सेटिंग नहीं होती। भाई, बहुत हंसी आवे जिब जा कोई छोकरी न्यू कहवे अक मेरे वाला तो सबसे अलग है, क्यों री लाल तेरे वाला के अंडे देवे? दर दर की ठोकरां खाई माँ बाप ने, अक भाई म्हारे घरों एक छोकरा हो जा, और वो कमीना फेसबुक पे एंजल प्रिया बने बैठा। मन्ने तो न्यू लगा है जिकर यो स्कूल बंद होने की प्रार्थना हम बचपन में नहीं करे करे थे, जिब छोटे छोटे थे, या प्रार्थना ना इब जा कबूल हुई, पर इब क्या फायदा, इब तो हम कॉलेज में आ गए। अच्छा, तमने एक बात नोटिस करी, जिब तै यो कोरोना आया, जिब तै बाकी की बीमारियों की ना कोई भी इज्जत नहीं रही यार। जिस दिन हम अपने रिश्तेदारों को न्यू कहवें ना, अक हमारे यहाँ पर लाइट नहीं जाती, उस दिन ना ये बिजली वाले अपनी औकात दिखाई दें। दिल्ली में जिब जा कोई मेहमान आवे है ना, तो जाकत का बाप न्यू कहेगा, "बेटे, अंकल को नमस्ते करना।" और म्हारे हरियाणा में, "बेटे, सात का पहाड़ा सुना के दिखा।" मच्छर और लुगाई बस लड़ने खातर बने। कुछ तो था उसके होठों पे, न जाने हमसे क्यों शर्माती थी। एक दिन हंसी तो पता चला कमीनी तंबाकू खाती थी। सिर्फ पुरुष ही अपने अंदर के रावण को क्यों मारे, औरतें भी अपने अंदर की कैकई, ताड़का, मंथरा और सूर्पनखा को मारे। भाई, दुख इस बात का नहीं है अक भाई घर वाले लॉकडाउन में ना काम करवा रहे, पर दुख तो सबरा इस बात का है, काम करवाने के बाद न्यू कहवें, "तेरी धी कटना, तन्ने करे ही क्या?" एक तो इस कोरोना की वजह ते ना घर बैठे, हे भगवान, जिद्दन यो साला कोरोना मेरे हाथ में आ गया ना, हाथ में। मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार। हाथ उसी का पकड़े जो कभी ना छोड़े। एग्जाम्पल, बिजली का तार।